हैं लागल बा हाला करबो लोग साले लोग लागल बा झूठो का बुड़बक फसावत रहे बुड़बक बनावत रहे लोग चुप चुप हमरे जमीन में खेलत रहे लोग साले लोग ना हमरे से धोखाबाजी करत रहे लोग साले लोगन बोली दस पहले ना देबो सो अब सब गोड़ा कटाई बस ना देबे गोली ना देबे ना देबे ए किरनी कड़हइबे सोटान ए सोटान का रे साला काहे चिल्लाता रे हमरा बाबूजी के देखले है तोरा बाबूजी का हाल चाल हम ही जानतनी बताओ ना देखले हो कि हम कहीं ना गइल होकस दियारा माहे एगो बूढ़ गइल ह बांचो हमार बाबूजी जवान बड़ा बूढ़ बड़ा कुकुर खानी गइल ह काहे तो चिल्लाता रे कहियो चिल्लानी जब बांचे एकरा से पूछला बेकार बाटे पर दिया कहां बाड़े खोजत खोजत मियाज परेशान हो गइल बा पगला देला बड़ा पूरा घर भर के तो कहने जाई केकरा से पूछी का करी कुछ बुझाते नहीं खे कौन मादर कहाँ गइले मर दिया माथा पगला गइल बा हो काका तार बाबूजी दोहा में पी के सुतल बारन ई कैसे देखले है का हां उहे जाना चल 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 ए चलो सुनो तो पिया को सुतल बा वो तो पिया को है सुतल बा उठा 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 जाको सुत जाको ए बाबूजी हाय हट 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 बाबूजी हमारा हुए ए बाबूजी उठो हो मर तू रात से कान लो कहां रहला हो चलो चलो माई होने पिएगा पी के परेशान भी रात से खोजत खोजत उठा ना नशा लागल बा ए तनी पानी देबा से बउओ उठा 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 चलो घर चलो उठो हो दे है ना पानी पियो है ये गरम सुधा का पानी है जल्दी नशा टूटी चलो उठो कौन डरा कैला बड़ा हो मर दिया भोर हो गल का भोर हो गइल 1 बजता है दिन तेरा भोर लौकता रात से कहाँ गए बड़ा मर दिया ओ सनुआ दारू ले आइल लक ओ पिया देलक सनुआ पिया देलक तारा के सनुआ तो यहाँ लौकत नहीं है सनुआ केना पिया देलक तारा के गइल फिर पीएम दारू देना रे नासा उतर गल फिर नासा चढ़ी तब घरे आम जो ए मर दिया चलो अब नासा चढ़ेला के जरूरत नहीं है फिर नासा चढ़ी तब आम तो ना माई होने परेशान भी है चिल्लातिया चलो जा जमीन जटा सब बेच के पी जाएगा सब बेच देगा बेच देगा चलो मर दिया घर चलो छोड़ा उठा उठा चलो चला ना चलो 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 उठा उठा ना हो आराम से चला आराम से कितना पीला तर मर दिया गरम सुता भी चढ़नी तब तार ना